प्यारा शागिर्दो मानवारा सॼणो हक़ मौजूद आऊं कृष्ण लाल परमार सूतियात में कुछ ज़रूरी ॻाल्हियूं कुछ नयूं ॻाल्हियूं खणी ख़िदमत में हाज़िर थियो आहियां। उम्मीद त ही मुंहिंजी ठाहियल वीडियो तव्हांखे पसंदि ईंदी। जेकॾहिं पसंदि अचे त लाइक शेयर ऐं मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कंदा। दोस्तो, का बि ॿोली जॾहिं ख़ती जी सूरत में अचे थी त उन्ही जे आवाज़नि जूं धार शक्लियूं हूंदियूं आहिनि ऐं उन्हनि शक्लनि खे अखर करे कोठियो वञे थो। असांजी सिंधी ॿोली जंहिंमें कुल 52 अखर आहिनि ऐं इहे अखर मुख़्तलिफ़ ॿोलियुनि मां वरिता विया आहिनि। 4 सिंधी जा पंहिंजा निज अखर आहिनि, ॿे, ॼे, ॾे ऐं ॻे। 3 फारसी जा आहिनि, 16 संस्कृत जा आहिनि ऐं 29 अरबी जा आहिनि। मुख़्तलिफ़ ॿोलियुनि जा अखर उन जे करे असांखे उन नमूने सां ई असांखे इन्हनि अखरनि खे उचारियो वञे थो। हिन में 34 अखर नुक़्तनि वारा आहिनि ऐं 18 अखर बग़ैर नुक़्तनि वारा आहिनि। जेके नुक़्तनि वारा अखर आहिनि उन्हनि खे मनक़ूत चइबो आहे ऐं बिना नुक़्तनि वारा अखर उन्हनि खे गैर मनक़ूत चइबो आहे। अचो त असीं अलिफ़ बे पढ़ूं। अलिफ अखे अ जेको निड़ी खां आवाज़ निकिरे थो। बेबदक बेबदक ॿई चप मिलाइण सां आवाज़ ठहे थो। बे बकरी बे ॿई चप मिलाइण सां आवाज़ ठहे थो। बे बकरी। भे भित ॿई चप मिलाइण सां आवाज़ ठहे थो। पर ब ऐं भ में फ़र्क़ु आहे। ही ब आहे, ही भ आहे। भ थोरो ॻरो आवाज़ थिए थो। ते तारो त यानी ज़बान जो अॻियूं हिसो ॾंदनि जो जेको अंदरूनी हिसो आहे उन सां मिलाइण सां आवाज़ थिए थो। ते तारो। थे थंब, इहो बि ज़बान जो अॻियूं हिसो ॾंदनि जो अंदरूनी हिसे सां मिलाइण सां आवाज़ थिए थो। थे थंब। टे टोपी टे यानी ज़बान जो अॻियूं हिसो थोरो मोड़े ऐं मथे तारूं सां मिलाइण सां आवाज़ थिए थो। ठे ठूठ इहो ई आवाज़ जेको ज़बान जो अॻियूं हिसो तारूं जे मथे हिसे सां मिलाइण सां ठहे थो पर ज़बान थोरी मुड़े थी। थे थमर। हाणे इन में थे थमर जेको आहे ज़बान खे ॿिन्ही ॾंदनि जे विच में आणण सां आवाज़ ठाहियो वञे थो। थे थमर। पे पटको ॿई चप मिलाइण सां आवाज़ ठाहियो वञे थो। जीम जहाज़। जे ॼिभ झे झिरकी ञे मुंज ही नक में आवाज़ निकिरे थो। ञे मुंज। चे चंड छे छटी। हाय हजम हाय खचर यानी कि असां खाए खचर न चवंदासीं। हाय खचर। ही अखर जेके हिननि खे जेको निड़ी मां निकिरनि था हिननि खे हुरूफ़ हल्की चयो वञे थो। जीअं आहे, हाय हाय ऐं ह आहे, हमज़ो आहे। ही बि चिट्टो आवाज़ कोन थो ॾेखारे हमज़ो पर हुन खां थोरो हल्को आवाज़ ॾेखारे थो। दाल दर। धाल धोबी। दाल दर धाल धोबी। द ऐं ध में फ़र्क़ु आहे। ध थोरो ॻरो आवाज़ हुन खां ऐं द हल्को आहे। दाल दर धाल धोबी। ॾे ॾेडर। डाल डेल। ढाल ढगो। डाल डेल ही थोरो ढाल ढगे खां हल्को आवाज़ है। ढाल ढगो थोरो ढ ॻरो आवाज़ है। ढाल ढगो। दाल दारे में ज़बान खे ॿिन्ही ॾंदनि जे विच आणण सां इहो आवाज़ ठाहियो वञे थो। दाल दारो। रे रिछ
अड़े माड़ी अड़ कंहिं बि अखर जे कंहिं बि लफ़्ज़ में पहिरियों ही अॻियों अखर कोन थो अचे। अड़ माड़ी यानी कि असां अड़े माड़ी चवंदासीं। ज़े ज़ंजीर सीन सीटी स हल्की सीटी वॼाइण सां ये आवाज़ ठहे थो स सीन सीटी। शीन शियो शीन शियो थोरो शुकारो वॾो जेको में कढियो वञे थो शीन शीन शियो। स्वाद सूफ़ द्वाद ज़ईफ़ तोए तोतो रोए ज़ालिम आइन आइनक आन इहो नेड़ी में आवाज़ निकिरे थो। हिन खे हुरूफ़ हल्की चयो वञे थो। ग़ाइन ग़ालीचो फे फानोस फे फानोस में हेठियों चप ऐं मथियां ॾंद ॿई मिलण सां ही आवाज़ ठाहे वञे थो। फे फीथो फे फीथे में ॿई चप मिलाए वञनि था ऐं इहो आवाज़ ठहे थो फे फीथो। क़ौफ़ कलम क़ौफ़ क़ौफ़ कलम काफ़ कुत्तो। हिन में आवाज़ में थोरो फ़र्क़ु आहे। क़ौफ़ ही काफ़ क़ौफ़ काफ़ खे खट गाफ़ गॾह गे गेरो घे घोड़ो ङे सिंह। ही नक मंझि आवाज़ कढियो वञे थो। तव्हां नक खे बंदि करे पोइ हिन आवाज़ खे कढो त न निकिरंदो ङे चई कोन सघंदो। ङे सिंह लाम लकुण मीम मस ही ॿई चप मिलाइण सां मीम जो आवाज़ कढियो वञे थो। नून नथ ही नक मंझि आवाज़ कढियो वञे थो नून नथ। हणे वण हणे ही बि नक मंझि आवाज़ कढियो वञे थो। वाव वाढो वाव यानी चप मिलंदा न आहिनि हिन में। वाव वाव वाढो हे हरणी ह ऐं ह में थोरो फ़र्क़ु आहे। ही थोरो ॻरो आवाज़ आहे ह हे हरणी अलिफ हमज़ो ये यको। हाणे इन आवाज़नि तहत जेकॾहिं असां को लफ़्ज़ चवंदासीं त सही रहंदो। अगरि जेकॾहिं इन्हनि आवाज़नि जो ख़्यालु न रखियो वेंदो त उन्हनि लफ़्ज़नि जी माने ई बदिलजी वेंदी। दोस्तो हिननि लफ़्ज़नि में थोरा आवाज़ मिलंदड़ आहिनि पर इन खे जेकॾहिं जी मिसाल ही बर आहे ही भर आहे। हाणे असां हिन खे भर चवंदासीं त इहो ग़लति थींदो ऐं माना में फ़र्क़ु आहे। ही बर माना ख़ुश्क लाइक़ो ही भर माना वेझो। जीअं ही ॿियो लफ़्ज़ आहे जाम ही ॼाम। हाणे हिन खे असां जेको ॼाम जेके ॿ नुक़्ता हेठि आहिनि इन खे असां जाम चवंदासीं त इहो ग़लति थींदो। ॼाम जी माना आहे समझ जो हिकिड़ो लक़ब आहे ऐं जाम माना घणो। ही दर ही धर दर माना दरवाज़ो ऐं धर माना टेक थोणी या झलो सहारो। हिन खे असां धर न चवंदासीं। हाणे ही खार हार ही खार हार खार माना कावड़ ऐं ही खार खार माना कंहिंखे खारण। साम शाम ही शुकारे वारो आवाज़ निकिरे थो शाम ऐं हिन खे असां साम चवंदासीं ऐं हिन खे असां साम न चवंदासीं। ही शाम आहे। ही फलक फलक ऐं ही आहे फलक। हिननि जे माने में फ़र्क़ु आहे। क़लब क़लब माना दिल ही कलब कलब माना कुतो। हाल हाल
माने जेको वॾो हाल ठाहिरायो वेंदो चौदीवारी वारो। ऐं ही हाल हाल माने ज़मान हलंदड़ वक़्त खे हाल चइबो आहे। दोस्तो हिकिड़ी ॻाल्हि रहिजी वई जेका झे झिरकी, हिन में जेको पोयां हे हरणी अचे थी, ॿियो घे घोड़ो, हिन में हे हरणी अचे थी, हिननि अखरनि खे विसर्गी अखर करे कोठिया वञनि था। दोस्तो अॼु ही असां आवाज़ सिखियासीं। सुभाणे जेका वीडियो ईंदी उहा हूंदी हिननि ते नंढा सुर ऐं डिघा सुर। दोस्तो जेको हींअर दोस्त PST ऐं JST जी तयारी पिया कनि उन्हनि लाइ ही मददगार साबित थींदी। ऐं हिन खां पोइ ग्रामर ते बि वीडियो ठाहींदुसि जेको तव्हां ताईं पहुचंदियो। महिरबानी।